नमस्ते। इक बारी फिर में थुआढ़े सामने हाजर आं योग दा नमां प्रोग्राम लेइयै। अज्ज दे च अस, जेह्ड़ा साढ़ा रेही गेदा ऐ उद्गीत ते मैडिटेशन, एह् दो चीज़ां जेह्ड़ियां न अज्ज असें एह्दे बिच करनियां। अस जेह्ड़ा तुसेंगी अग्गें में दस्सेआ कि अस जेह्ड़ा एह् पूरा पैकेज करा दे आं, कोरोना दे बास्तै करा दे आं। बाकी जेह्ड़ा में तुसेंगी बाद च दस्सङ, एह् जेह्ड़ा कोरोना आस्तै जरूरी जरूरी ऐ जेह्ड़ियां योग, प्राणायाम, आसन बगैरा, ओह् में तुसेंगी शुरुआत च ओह् दस्सा दी आं। ते अज्ज हून आई गेआ साढ़ा उद्गीत ते मैडिटेशन। उद्गीत दा प्रणव दा जप करना, ओम दा जप करना, उसगी लंबा जप करना, उसी जोर दी बोलना, उच्चा स्वर च बोलना। ते इसी, तिन्न तरीके दा होंदा ऐ ओम दा जप। इक मन च बोलने आं अस, इक इ'यां थोह्ड़ा आस्ता बोलने आं, इक थोह्ड़ा उच्चा बोलने आं। जेह्ड़ा उच्चा बोलने आह्ला, एह्दे बड़े जैदा फायदे न। इसी उद्गीत आखदे न। एह्दे बड़े जैदा फायदे न। एह्दे कन्नै मैंटल कंसंट्रेशन बधदी ऐ, मैमरी पावर बधदी ऐ, फिर तुसेंगी मन दी शांति, मन थोह्ड़ा शांत होंदा, डिसीजन लैने दी पावर बधदी ऐ थुआढ़ी। चीज़ें दी इ'यां समझ आना शुरू होई जंदी ऐ, जल्दी समझ, दमाग जेह्ड़ा तुं'दा बड़ा तेज़, IQ तुं'दा बधी जंदा एह्दे कन्नै। बच्चें आस्तै बड़ा अच्छा ऐ, उ'नेंगी होर कुछ निं करी सकदे अगर, ते ओम दा 5, 7, 10 बारी उच्चारण करी ओड़न सवेरे शामीं, ते ओह् बी उं'दे आस्तै बड़ा ऐ। ते बाकी हाइपरटैंशन, एह्दे कन्नै ठीक होंदी ऐ, BP, होर शरीर दियां बाकी बमारियां जेह्ड़ियां न, ओह् शरीर गी स्वस्थ करदा, साढ़ी भुक्ख पर कंट्रोल होंदा ऐ, नींदर पर कंट्रोल होंदा ऐ। बड़ी भुक्ख लगदी ऐ केईं बारी सानूं, केईं बारी भुक्ख नेईं लगदी ऐ, जां नींदर केईं बारी बड़ी जैदा आ दी होंदी ऐ, जां फिर सोने च प्राब्लम आ दी होंदी ऐ, नींदर निं आवा दी होंदी ऐ। एह् सारियां प्राब्लमां जेह्ड़ियां, मतलब, इक किस्म दा बैलेंस लेआंदा ऐ साढ़ी बाडी बिच, माइंड च। इमोशनल बैलेंस आंदा ऐ। अस निक्की निक्की गल्ल उप्पर इकदम इ'यां परेशान निं होई जंदे जां बड़े खुश निं होई जाह्गे। ते एह्दे बहुत सारे फायदे न। एह् छोटी जेही चीज़ ऐ, कोई बड़ा तुसें एग्जर्ट निं करना पौना, कोई बड़ा आसन निं करने, कोई कुछ निं, सिर्फ बैठना तुसें, इस चापड़ी मारियै बैठना, लंबा साह् लैना, ओम करियै तुसें छड्डदे जाना उसी। ते साह् तुसें बिल्कुल लंबा गै लैना, पेट तक भरना उसी, पेट तों खाल्ली करना, पेट तों खाल्ली करना, फिर इ'यां करियै पूरा आस्ता, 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 आस्ता करियै खाल्ली करना। ओ तों शुरू करना ऐ, एंड च तुसें म जेह्ड़ा ऐ ओह् थोह्ड़ा घट्ट, 1/3 होई गेआ जां ओह्दे कोला बी घट्ट जेह्ड़ा ऐ म रक्खना तुसें, ओ जेह्ड़ा ऐ ओह् जैदा बोलना। चलो शुरू करने आं। ज्ञान मुद्रा च बैठना तुसें, लंबा साह् लैंदे जाना ते उसगी ओम करियै छड्डदे जाना। ओम। उ'नें दे कन्नै गै तुसें मैडिटेशन शुरू करी लैनी ऐ। ओह्दे च तुसें अक्खियां बंद रक्खनियां न, इस्सै आसन च बैठे रौह्ना ऐ। ध्यान जेह्ड़ा ऐ ओह् भरमट्टें दे दौनें दे बश्कार, जित्थै अस बिंदी लगाने आं, तिलक लगाने आं, ध्यान तुसें उत्थै रक्खना ऐ। ते प्रभु दी स्तुति करनी। अपने दिल च इक एह् संकल्प करियै कि मेरियां बमारियां, रोग सारे दूर होआ दे न, मिगी कोई कोरोना नेईं छेड़ी सकदा, कोई कोरोना नेईं मेरे पर आई सकदा। एह् चीज संकल्प करियै तुसें प्रभु दी स्तुति करनी ऐ। और इक चीज होंदी ऐ कि जेह्ड़ी अस चीज सोची लैन्ने आं ना, ओह्दे च बड़ी, धारणा उसी आखदे, धारणा बिच बहुत ज़्यादा शक्ति ऐ। अगर अस सोची लैन्ने आं कि हां, इ'यां होना ऐ, ते ओह् इ'यां गै होंदा ऐ। तुसें इसी धारणा रक्खनी ऐ इक अपनी कि में बिल्कुल स्वस्थ आं, में स्वस्थ गै रौह्ना ऐ। ते प्रभु दी स्तुति करो, उसी प्रार्थना करो कि मेरा शरीर स्वस्थ र'वै। में जो कुछ बी बोला दी आं, एह् तुसें अपने मन दे अंदर बोलना ऐ। में जोर दी बोला दी आं क्योंकि में तुसेंगी दस्सा दी आं कि केह् बोलना ऐ। इ'यां गै तुसें ओम दे जप दे बाद एह् अपने अंदर ही मन दे बोल, हे प्रभु, तेरी लीला अपरंपार ऐ। हे प्रभु, पूरे ब्रह्मांड विच तेरी ही शक्ति दा संचार ऐ। सूरज, चन्न, तारे, पृथ्वी, सारे तेरी ही शक्ति कन्नै अपनी अपनी जगह टिके दे न। धरती पर कण कण विच, जर्रे जर्रे विच, हर फूल पत्ती विच, जीव जंतु विच तेरी ही शक्ति दा संचार ऐ। मेरे अंदर भी तेरी ही शक्ति ऐ प्रभु। अपनी इस शक्ति दा पूरे शरीर विच सुचारू रूप कन्नै संचार करो प्रभु। मेरी नस नाड़ियें दी शुद्धि करो। शुद्ध रक्त मेरे पूरे शरीर विच प्रवाहित होइयै मेरे पूरे शरीर गी स्वस्थ करे। इक इक सैल गी नमीं ऊर्जा, नई शक्ति, नई स्फूर्ति प्रदान करे। में प्रभु जो भी कुछ खा दी आं, मिगी ओह् अमृत दे समान लग्गे। मेरे सारे ऑर्गन्स, heart, lungs, liver, kidneys, stomach, intestines, uterus, ovary, pancreas, gall bladder, spleen, brain, अक्खियां, एह् सारे स्वस्थ रौह्न। जित्थै जित्थै जेह्ड़ा कोई टॉक्सिन जमा होए दा, कोई विशैला तत्व जमा होए दा, प्रभु उ'नें सारे विशैले तत्वें गी, उ'नें सारे टॉक्सिन्स गी मेरे शरीर तो बाह्र कड्ढेआं। पसीने दे राहें, साह् दे राहें, मल मूत्र दे राहें मेरा शरीर बिल्कुल कंचन काया बनी जाए। बमारियां मेरे शरीर कोला कोसों दूर होन। इस बेल्लै जेह्ड़ी महामारी, एह् जेह्ड़ी कोरोना दी महामारी चला दी ऐ, एह्दे कोला मिगी दूर रक्खेआं प्रभु। मेरे शरीर दी इम्यूनिटी बधायां, ताकि मिगी कोई वायरस कोरोना दा अटैक निं करी सके। मेरे एह् धारणा करियै तुस मंत्र दा जप बी इत्थै करी सकदे ओ। जिन्नी देर बैठना चाहो उत्थै इस स्थिति च बैठी सकदे ओ। जित्थै थुआढ़े शरीर च तकलीफ ऐ कोई, ओह्दा ध्यान करियै आखो कि मेरी एह् तकलीफ जेह्ड़ी ऐ दूर होआ दी ऐ। पूरी तरह श्रद्धा भाव कन्नै, पूरे दिल कन्नै। हून तुसें अपनियां तलियां उप्पर करनियां न। इ'नें दौनें गी रगड़ना। गर्मी दा एहसास होना तुसेंगी तलियें च। एह् अपने पूरे शरीर उप्पर तुसें इसगी रब करना ऐ। अक्खियें पर रक्खना, प्रभु मेरी शक्ति बधाओ, अक्खियें दी शक्ति बधाओ। मेरा गला स्वस्थ र'वै, मेरी छाती, मेरियां बाह्मां, मेरे मसल्स, मेरियां हड्डियां, मेरा पेट, मेदा, लत्तां, पैर, सारे स्वस्थ रौह्न प्रभु। एह् भावना करियै तुसें प्रभु गी नमस्कार करना। ते आस्ता आस्ता अक्खां खोह्ल्ली लैनियां, जिसलै तुं'दा मन करै। तुस दिखगे कि तुसेंगी इक अजीब जेही शांति दा एहसास होंदा ऐ। इसलै तुसें पूरा शरीर तुं'दा बड़ा रिलैक्स्ड ऐ, मन शांत, दिमाग शांत, शरीर शांत, इक रूहानी शांति तुसेंगी लगदी, मसूस होंदी। अज्ज आस्तै इन्ना ही। मिगी देओ इजाजत, अगली बारी फिर में हाजर होङ थुआढ़े आस्तै। आसन जेह्ड़े न कोरोना बिच जेह्ड़े करने न असें, कोरोना गी दूर करने आस्तै आसन लेइयै आङ में थुआढ़े आस्तै। तदूं तक।